आप सब भाई सैणां रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोह नूं बहुत बहुत स्वागत है। आज आपने सकवे और सकवी री प्रेम री कथा ही, जो वा कहानी ही, उण कहानी रो बीजो नंबर भाग लेन आया हूँ। तो बहुत ही सुंदर बात ही, एक नंबर भाग आप सुणियो पहला। अगर आप एक नंबर भाग नी सुणियो है तो आप आई बटन रे मां लिंक दियोड़ी है और वीडियो रे अंत स्क्रीन रे माथे वीडियो रो थंबनेल लगावड़ो, आप क्लिक करन देख सको। तो बात आ ही, इण संसार रे मां नर बड़ा के नारी, बड़ो कुण है? तो उणे बारे में बात ही और पहला सकवी बात हुणाई है और सकवे ने कह्यो, सकवा, उण बात रे मां हुणान पसे पूछ्यो के इणे मां नर बड़ो के नारी? तो सकवे मंजूर करी के इणे मां नारी बड़ी है, नर बड़ो नहीं है। लेकिन संसार रे मां नर बड़ो है। तो सकवी के आप इण बात ने मने प्रमाण सहित हुणावो। तो सकवो बा सकवी ने बात हुणावे और इण संसार रे मां नर बड़ो कीकर है, बा बात आज आपरे हमें हुणाऊं। आपने उम्मीद करूं वीडियो पसंद आवेला। अगर वीडियो पसंद आवे तो अण वीडियो ने लाइक कर दीजो और हाथे हाथे चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, क्योंकि इण चैनल माथे एड़ा ज वीडियो आप हर रोज देखो हो। बूढ़िया बडेरों री बातां, जूना जुगों री बातां, धार्मिक कथाओं, कहानियों, पहेलियों आप हर रोज सुण्या करो। तो आज री बात रे मां हुंकारो दे अपणे हाथे भाई पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, वो सकवो उण सकवी ने बात हुणावे के सकवी, इण संसार रे मां नर कीकर बड़ो है, मैं आपने बात सुणावूं। तो सकवी तो हुंकारो भरे, हाँ। एन सकवो बात मांडे, हाँ। बात करे। हाँ। उण सकवे कह्यो, सकवी मारी बात हुण, एक नगरी रे मां, हाँ, एक राजा हो। हाँ। उण राजा रे दो कंवर हा। राजा रा कंवर, हाँ, जिण समय रे मां बड़ा हो जावे, हाँ, तो राजा एक अच्छा अच्छा ठिकाणा देख और दो ही आपरे राजकुमारों रो ब्याव कर दे। ओहो। ब्याव करन दोनों री राणियों ने आपरे आंगणे में आपरे घरे लियावे। हाँ। वाह भाई पन्नालाल, थोड़ा दिन बाद में, हाँ भाई, प्रकृति है। ओहो। प्रकृति रे मां तो कदी के घी घणा न कदी मुट्ठी सणा। हाँ। तो काल दुकाल पड़ियो न पन्नालाल, 2 साल लगातार बरसात को बूटी नी। ओहो, काल पड़ियो। हाँ, काल पड़ियो। हाँ। तो काल पड़ियो, बरसात नी बूटी जणो पाणी री कमी आयगी। हवे। राजा मन में देखियो, अपणे पाणी री कमी आई री, आ पाणी री कमी दूर कीकर वे सके? हाँ। तो आपरे नगरी रे मां जका जाणकार वेदिया हा, हाँ, जका वेद पाठी ब्राह्मणां पंडितों ने बुलाया। हाँ। राजा पूछ्यो, रे भाई, आप टीपणो देखो। ओहो। आपणी नगरी रे मां बरसात क्यों नी बरे, इणो कारण कांई? हवे। और बरसात नी बरे तो ही पाणी रो तो आपणे जुगाड़ करणो पड़ी। जल है तो जीवन है। हाँ। पाणी वगैर पन्नालाल कीं नी वे। हाँ। तो राजा उण ब्राह्मण ने पूछ्यो, उण ब्राह्मण आपरा टीपणा देख के कह्यो, राजा, आप यूं करो, एक बहुत बड़ो तालाब खोदा दो। ओहो। और अण भाकरों रे कने कने यो पाळ बांधो, भाकरों रो पाणी सीधो उण तालाब रे मां आवे रो। हाँ। एन तालाब रे मां पाणी आई, आपणी नगरी वाळों रे पाणी खूटे को नी। नी। आपणा नगरी रा लोग होरा घणा ही होई। हाँ। राजा ने बा बात ये लागी। हाँ। राजा कहे, हुआ कांई कोनी, आप को तो तालाब खोदा देऊं। हाँ। मुहूर्त देख लो, कदी हुरू करो। हाँ। तो पंडित मुहूर्त देखणो हुरू कियो, देखतो, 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 कहे, भाई, फलाणे दिन आ टाइम, ओ बार, इण तथ ने आप तालाब खोदावणो हुरू कर दीजो। हवे। आपरो काम सफल वे जाई। ओहो। पर पन्नालाल, जको वो मुहूर्त दियो नी, हाँ। वो एक अग्नि रे पाये रे मां दे दियो। हवे। उठे महाराज रे जको भूल थाप होगी। ओहो, पांतर गया। हाँ, पांतरे में दे दियो। हाँ। राजा जके टाइम रो कह्यो, जके दिन रो वो मुहूर्त दियो। हाँ। उण दिन आपरा जका भी कारीगर है, लेबर बुलाई, एन आपरा पूरा नगरी रे लोगों ने उठे लगा दिया। हाँ। कह्यो भाई, वो तो हैंग हिरोळो काम है, कोई एक जणे रो काम तो है नी। हाँ। तळाव कोई एक जणे हूँ खुदे कोनी। खुदे कोनी। हाँ। तो हैंग भेळा धंधे लागो और ओ तळाव खोदन साफ सफाई कर दो। हाँ। भगवान इंद्र राजा वरसी, जणो आपणे इने पीवण जोगो पाणी तो जरूर आई। हाँ भाई। तो राजा रे कहणे हूँ, राजा रा नगरी रा लोग पूरा ही उठे धंधे लाग गया। एन बो कहन घणो में पन्नालाल घणी ताकत वे। केवे, केशरास कर लो कसे। हाँ, हाँ। कीड़ी कण दे ढोवाय। ढोवाय। करोती से काष्ठ कटे, पसे तीड़ी खेत खा जाए। जाए। केशरास बाल वे न एक बाल तोणियो वे तो परो टूटे। हाँ। हागे घुनो री जट वे न घणा रा बाल भेळा करन कात न रांडू बणायो वे तो कर लो के ऊंट ने बांधियो वे तो आगो पासो हलके, हलके कोनी हो सके। हाँ। दो कली री कोठी भरोड़ी पड़ी वे बाजरी री। हाँ। उने मो एक दो कीड़ी हो तो कईं को वे कीड़ी नगरो परो लागे। हाँ। तो रात भर रे मो बा कोठी खाली कर दे। ओहो। करोती से काष्ठ कटे। हाँ। करोती रे एक दोंतो वे न मोटो कोई लकड़ो वे न उने बोटो देणो वे तो समय ना खपो तो बोटो नहीं आवे। एन घणा में घणी ताकत है, घणा दोंता वे तो बोटो आ जावे। हाँ, हाँ। और तीड़ी खेत खा जाए। हाँ। थोड़ा थोड़ा जीवड़ा पड़े जणो आपणे कईं फर्क नहीं पड़े। हाँ। और हागे ही हमके देखो 1-2 साल में तीड़ियों री रणुकार लागी अठे। हाँ। मनकों रा खेत खेत खाली कर दिया। हाँ। तो बे घणी है, घणो में पन्नालाल घणी ताकत वे। हवे। वाह भाई, पूरे गांव री लेबर लागी है और आप जणो 7 दिन रे मो पूरो तळाव रो काम पूरो हो गयो। ओहो। बहुत बढ़िया शानदार तळाव खोद दियो। हाँ। चौक पेर मोटी पाळ बांध दी। हाँ। भाकर रे मुंह सीधो पाणी आवणे वास्ते एक पाळ बणा दी। ओहो। हमें आड़नो वराळे री टेम हुई, इंद्र भगवान जेठ महीने ऊपर आया है। हवे। हर जटे ही बरसात हुई, भाकर माथे ही बरसात घणी हुई, और नगरी रे में बरसात हुई, पण उण तळाव रे में सोंट ही पाणी आयो को नहीं। नहीं। क्योंकि वो तळाव रो जको मुहूर्त होयो नी, हाँ। वो अग्नि रे पाए में होयो। ओहो। इण वास्ते तळाव में पाणी आयो कोनी। राजा एकाधी मे ने अडीक्या, दो मे हूँ अडीक्या, तो ही आड़े पाड़े इंद्र राजा वरसे। राजा भळे ब्राह्मणों ने बुलाया, रे भाई, ओ इयों कीकर है? हाँ। ब्राह्मण हातो ज्ञानी वेद देख न कह्यो, भाई, इने तो अग्नि रे पाए में मुहूर्त होड़ो है। हवे। इण वास्ते इने में पाणी आवे ही नहीं थोरे। ओहो। और राजा आ बात हुणी, राजा रे कोने बात गी न राजा के हमें तो कईं न कईं करो, कोई तळाव तो दो बार खोदीजे कोनी। हाँ भाई। इतो बड़ो कोई 7 बीघा रे भोरे में तळाव खोदियो है। हाँ भाई। इण तळाव रे माथे इंद्र भगवान नी बरसे, अग्नि रे पाया रे मो नीमी लागी मुहूर्त हो गयो, तो इनो कईं न कईं टाळो करो। ओहो। तो वे ब्राह्मण के अपनी नगरी हूँ बारे एक बहुत ही बड़ा ब्राह्मण है, हाँ। वे ब्राह्मण आपने इनो रस्तो बता दे। हवे। तो राजा आदेश दियो, आपरा आदमी भेज्या। हाँ। उण ब्राह्मण देवता ने उठे लेन आया रे। हवे। उठे लेन आया अन राजा कह्यो, ब्राह्मण देवता, हवे। मारे कईं एक तळाव खोदायो अन तळाव अग्नि रे पाए मुहूर्त लाग गयो। ओहो। इने माथे बरसात नी बरे और इने मोने पाणी को आवे ने कईं मने रस्तो बताओ। हवे। ब्राह्मण देवता मन में विचार कियो रे, आ तो भगवान री माया है, भगवान री कुदरत है। हाँ। अन्न तक आपे कईं करो। हाँ। तो ब्राह्मण देवता कईं कीनो, आपरी बात टालण सारू। हाँ। मन में विचार कियो, एड़ो अबको काम भळावो, तो राजा हूँ बो वे ही नहीं और अपण माथे कोई दबाव आवे ही नहीं। कह्यो राजा, मारी देखणी में तो इयो दिखे है, हाँ। आप अण तळाव रे बीसों बीस, ओहो। हात गाडा लकड़ा ढाळो। ओहो। हात गाडा लकड़ा ढाळो, पसे एक बत्तीसो सड़ावो। ओहो। और वो आपरे परिवार रे मो आपरे घर रो सदस्य होणो चाहिए। हवे। तो अनो तळाव रो पाणी मीठो हो जावे और पाणी आ जावे। हाँ। अब राजा मन में विचार देखियो रे, वो तो एक इज्जत रो सवाल है। हाँ। नगरी रे मो पाणी नी है, राजा बत्तीसे हूँ डर जाई तो नगरी रा लोग निंदा करी। हाँ। के भाई राजा मने तरो मार दिया ने एक बतीसो नी साड़ सक्या। हवे। पण बतीसो साड़ो किणरो? हाँ। घर रे मों पन्नालाल राजा अन राणी। हाँ। राजा रा दो कंवर अन बों दोनों री राणियों। हवे। छह जणा घर में। हाँ। अबे राजा बतीसो साड़े तो साड़े किणरो? ओहो। मन रे मों विचार करे के भाई मैं खुद सड़ जाऊं तो राज कुण करी? ओहो। अन अगर मारे अण राणी ने साड़ दूं तो लुगाइयों बगर घर सूना है। हो, हो। घर रे मों लुगाई नहीं है तो आदमी री जिंदगी नहीं है। हवे। और बेटों ने तो साड़ूं ही कीकर? हवे। बेटों वगर तो वंश को बधे नहीं। हाँ। एक आइडियो हूज्यो। हवे। के नैनकी बेटे री राणी ने सड़ा दो। ओहो। और उणने ठा पड़ण दो कोनी, उणने ले जान होम दो तालाब रे विस में ले जान। ओहो। राजा एड़ो मन में विचार कर लियो। हाँ। लेकिन कंवर ने ठा पड़ गयो। हाँ। तो कंवर ने साड़ण दे कोनी। हाँ। तो कंवर ने तो मेलो कठेई बारे। हाँ। ए लारूं ओ काम आपे कर लो। ओहो। पन्नालाल, घर में कोई बात वे तो घर रा सदस्यों ने तो माड़ी ठा पड़ जावे। हाँ। उण नैनकी ने ठा पड़ गई बात। ओहो। के आपां ने बाळ देई जीवती ने। ओहो। राजा ने मीठो पाणी कोनी अठे और इंद्र भगवान नी वरसे जणो बतीसो सड़ावणो कयो है। और वो बतीसो राजा मने सड़ाई जके में तो कोई फर्क नहीं है। हाँ। बा बेचारी डरे घणी है, पण हमें डरे तो ही करे कांई। हाँ। एक इज्जत रो सवाल हो। हवे। राजा री राणी। हाँ। बा के खैर भगवान ईश्वर करी ज्यों होई, राजा आपां ने सड़ाई तो देखी लागे। हाँ। तो राजा आपरा जका दो ही कंवर हा बों ने कयो, भाई थे यूं करो, बाहर जावो अन अपने नगरी रे लोगों री, राजा बों ने आपरे दो ही कंवरों ने कयो, हाँ। थे यूं करो, बाहर जावो। हाँ। अपने नगरी रे लोगों री गायों गमगी। हवे। तो आप गायों ने लेन आवो रा। ओहो। तो बे राजकुमार दो ही बोलिया, राजा म्हे लेन आवां रा गायों। हाँ। बे अठीनूं गायों लेवण वास्ते गया है। हाँ। और राजा लारे अठीने वो काम हुरू कर दियो। हाँ। के बे सोम रा पासा आई, हाँ। जद तक आपां ने काम करणो है। ओहो। तो पन्नालाल, अबे देखो तो खरी, वे अठीनूं तो गायों लेवण वास्ते गया है। हवे। अठीनूं राजा बे हात गाडा लकड़ा उण मों तळाव रे मों नोख दिया। ओहो। चौक फेर सण दिया। हवे। अन आपरे दरबार रे मों दासियों ने कयो, भाई थे यूं करो, और दो ही राणियों ने हाथे लेन आवणो उठे। हाँ। और छोटोड़ी राणी ने उण लकड़ों रे मों होमणी है। हवे। पण आ यूं अबे केवो जके हूं तो उठे जा, मों जान बैठे कोनी। हवे। इण वास्ते आपां ने कीं न कीं स्कीम करणी है। हवे। स्कीम आ करो, उण गेट रे माथे आवे जण थे है जी पकड़ लीजो। हवे। पकड़ ने कहजो रे, आ तो बतीसो सड़ने वास्ते तैयार है, आ तो सड़ने तैयार है। हवे। आ कितना ही हाका करे, थोने अणी आवाज बारे आवण देणी को नी। थोने जो ऊंसा उण मों कोटर मों नोख देणी। हवे। तो राजा री बात ने कुण टाळे? राजा बात करी, बों सब हुणी के यूं कर ले। हाँ। अठीने बे हात गाडा लकड़ा नोख्या, एक नगरी रा 40-50 लोग उठे भेळा वे गया। हाँ। और राजा आदेश दियो आपरे महलों रे मों, हाँ, कि हमें उन दोनों ने लेन आवो और नैनकी ने सड़ावणी है। हवे। अब वे उठूं रवाना होया है। हाँ, हाँ। अन गेट रे माथे आई नैनकी ने है जी बाथ रे मों पकड़ी है, बे दासियों ही घणी हारी भेळी। हवे। राजा री जकी रावळे में रहती बे। हवे। उण राणी ने पकड़, राणी कह रे, मारो मती, मारो मती, हाय तोबा, हाय तोबा करे, लेकिन बे तो हैंग के राणी ने सत सड़ियो, राणी ने सत सड़ियो। हाँ। के राणी तो सड़ने वास्ते तैयार है। हाँ। हमें कोई 50-100 जणा बों रे मों एक जणे री आवाज कठे बारे आवे। आवे। बे हाका ऊंबो करती करती दे तळाव रे बीच में। ओहो। ले जान चौक फेर लकड़ा सुण दिया। ओहो। राजा कयो, भाई हमें तूळी दो परी, हमें आग लगा दो। हाँ। अठीने तो बे तूळी देवण ढूका है। हाँ। अठीनूं बे दोई कंवर उठे पूग गया। ओहो। घोड़े सडूड़ा न रावळे धकरो सीधा तळाव रे मों आया के तळाव में आज भीड़ करणी है। हाँ भाई। बोने दोई राजकुमारों ने ठा नी के आपणे पिताजी एड़ो काम कर रिया है। हाँ। बत्तीसो साढ रिया है। हवे। बे सीधा उठे तळाव रे मों आया। उण छोटकी कंवर री बा राणी, उणी नजर पड़ी आपरे पति देव माथे, बा जोर ऊं डाडी रे के मने जीवती ने बाळ दे। ओहो। बो कंवर है जो तलवार ले नीचे उतरियो है। हाँ। उण समय में पन्नालाल उठे एक ही मिनख नी ठहरियो। ओहो। सबां री पगों रे नीचे जमी हिरगी। हाँ। कह्यो रे ओ हमें मार देई। हाँ, हाँ। आप बहुत गलत काम करो। अन राजकुमार ने पूछी कोनी, राजकुमारी राणी ने जो मो कोटम हो मो। हाँ भाई। हमें कोई तो पतली पतली गलियों देखी। ओहो। हाडी बारे किना हैंगोई। हवे। अरे उठे राजा ही नी ठहरिया। हाँ। राजा ही गया पर हमें कुण ही नी, खाली बा एक उण राजकुमारी राणी उण लकड़ां रे बिच में ऊभी। हाँ। बा मो ऊभी ऊभी रोवे। हाँ, हाँ। राजकुमार उण राणी रो हाथ पकड़ बारे काढ़ी है। हाँ। राणी ने कहे, राणी, ए थने के वास्ते बाळे, थे आड़ो कांई गुनो कियो? हाँ। कह्यो, पतिदेव, मैं गुनो कांई नी कीनो। हाँ। आपने ठा है, देखो ब्राह्मण अठे आया ने बत्तीसो सड़ावण वास्ते कह्यो। हाँ। वो मारो बत्तीसो सड़ावे अठे। ओहो। उण राजकुमार ने री आई, कह्यो, अरे हूँ घरे नी, मैं हूँ वगर पूछिए न बत्तीसो सड़ावे। हाँ। आ ऑथोरिटी ओने कण दीनी? तो वो राजकुमार मन रे में क्रोध करियो, हाँ। री आई उने। हाँ, हाँ। कह्यो रे अण नगरी रे में आपणे 1 मिनट नी रहणो है। हवे। अण नगरी ने त्याग दो। हाँ। अणु तो आ रन रो ई भली है। हवे। अण नगर रे मों रेन कांई करणो, आपणी कदर नहीं है। हाँ। और इयो बाळे काले भले कोई ब्राह्मण कह दे कि भाई एक बत्तीसो भले साड़ो तो काले मारी मौत आ जाई। हाँ। इण वास्ते आपणे अठे रहणो नी। हाँ, हाँ। बे उण जगह हूँ आपरे रावळे रे मों नी गया। हाँ। सीधा लोग लुगाई दोई घोड़े रे माथे चढ़िया और भगवान रे भरोसे रवाने हो गया। ओहो। बे उठू रवाने हो गया। हाँ। घोड़े रे माथे चढ़न धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो आपरी नगरी पार कर दी। हवे। आपरी नगरी पार कर बीजे नगर रे मों बड़िया है। हाँ। एन उठे रात पड़ गई। अरे। शाम री समय रे मों हमें आराम करनो पड़ी, रात रा दूर जावो। हाँ, हाँ। आगे कटे जावणो, कटे नी जावणो, इण बात रो रस्तो अजे आपणे ध्यान है नी। हाँ, हाँ। आपे यूं करो, आज की रात अठे ठहर जाओ। हाँ भाई। अबे बे उण रात ठहरिया है। ओए। उणे पाड़े ही एक नगरी। ओहो। नेड़ो इज गांव हो, उण गांव रे बारले पाए बे ठहरिया रात। हाँ भाई। अबे रात भर उठे हुता है, उण गांव रे मों कांई है पन्नालाल, एक रामलीला उड़ी। ओए। कई ढोल थालियों बाजे और रामलीला आला बे रामलीला करे, नाचे न गावे। हाँ। तो रात रा उण राजकुमारी राणी कह्यो के पतिदेव, अठे नाचे गावे कुण है, आपे हालो उठे, बोने देखन आवो। ओहो। तो उण राजकुमार कह्यो, आपे हालो तो हाल जाओ, कांई कोनी, पासो आन हूँ अठे ही के। अण झाड़के रे नीचे ही। ओहो। तो आपरो घोड़ो तो उण झाड़के रे नीचे बांधियोड़ो। हाँ। बे दो ही जणा गया उठे रामलीला देखने वास्ते। हवे। बे रामलीला उठे कांई जी देखी। हाँ। बा रामलीला पूरी वे ने पछे देखो थाली लेन फिरे। हाँ। थाली लेन फिरे जणो आपरे कने वे जका 5 रुपया, 2 रुपया, 1 रुपयो, पावलो, 8 आनो इयो मो थाली रे मोय नोके। हाँ। घड़ी एक हूँ पूरी परात हेठी भरीज गी। ओहो। उण राजकुमार री जकी स्त्री बुणी नजर पड़ी उण थाली री माथे। हाँ। मन में विचार कियो रे राम राम जीतुआ। ए रामलीला आला तो किता कमावे है। हवे। घड़ी एक रे मो थाली हेठी भर ली। हवे। आपे इयो करो, अरे भेळा जाओ पर। ओ राजकुमार है, नगरी तो छोड़ दी, गांव घर बार छोड़ दिया। हवे। हमें अण कने कमाई है नी। हाँ। ओ आपणे केड़ो कमान दे, इणे भेळा तो आपणे फोड़ा पड़ी हमें। ओहो। आपे इयो करो, इणे फटो कर दो। हाँ। एन आपे जाता रहो रामलीला आला भेळा। ओहो। पण ओ जीवतो है जड़े तो आपणे जावण दे कोनी। हाँ। देखो पन्नालाल बो ईसोन पोतर गी। हाँ। कियो, जठे कोटो रे मो बाळे आन उण राजकुमार आपरी स्त्री ने बसान बारे काढ़ी। हाँ। बो ईसोन बा भूल गई और कह्यो ने कांई करन ठिकाणे लगाओ राजकुमार ने, पसे आपे जाता रहो रामलीला आला भेळा। ओहो। ओ कुण? सकवो बात करे सकवी ने। हाँ। के देख स्त्री नर बड़ो के नारी, इणी बात हुणाऊं थने। हाँ। अबे बे रात रा 12-1 बजे पूरी हुई, पासा आया, पासा उठे वृक्ष रे नीचे हू गया। ओहो। रात रा बा स्त्री उठी। हाँ। उणे पाड़े जी एक बेरो हो। हाँ। बेरे रे में सोम रा बो पाणी हींस न बुगदी में पाणी भरियो न आप पीनो। जके हूँ बा रस्सी ही नी। हाँ। उण रस्सी हूँ पाणी हींस्यो, बा रस्सी एक हाथ एक बाढ़ दी। हवे। ओसी कर दी। ओहो। ओसी परी करन उण हागे जगह मेल दी। हाँ। आ तो रात रा आन हूगी। हाँ। सुबह री टेम हुई, परगाला 5 बजोड़ा। हाँ। 5 बजे री टेम हुई, बे दो ही जणा जागा। हाँ। बैठा यार राजकुमार कह्यो, भाई थे बैठा वो जको मैं यूं करूं, पाणी लेन आऊं रो। हाँ। पछे आपे कुल्ला दातण करो, पछे सड़ो आपे घोड़े। हाँ। जको भळे कठी के राम जी रे लेखे भगवान रे भरोसे आपे बो परा। हमें कित्ती बो जाणो है, कठे जाणो है, इण बात रो आपणे ने तो जी कईं ठा है नी। हाँ। लेकिन भगवान रे भरोसे हालो परा। हाँ। जको देखी लागे, हाँ। जठे आपणो लेख होई उठे आपे जाता रहे, ठहर जाओ। हाँ। अबे बे राजकुमार वो पाणी हींचणे वास्ते गयो, बा रस्सी यूं बगदी रे बांधोड़ी बगदी में नोखी, पूगे नहीं उणे पाणी रे। ओहो। उण देखियो रे ओसी कीकर हुई है। हाँ भाई। वो यूं हालू परो पूरो शरीर यूं बेरे रे मों घाल, यूं पाणी हींचण ढूको, जेड़े उण लुगाई रे मों कुमत वापरी। हाँ भाई। राणी में। उण पग झालन दे उण बेरे रे मों। ओहो। देखो के जिनकी राखे साइयां मार सके नहीं कोई। कोई। बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। होय। जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई। कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नी होय। होय। अवश्य। भगवान रे जकी बात राखणी वे तो भले ही बीजा कईं करे, भगवान रे ऊपर कुण नी जा सके। हाँ। वो मों पड़्यो तो एड़ो एक कादे रे मों पड़्यो, उणी मौत हुई गुन। हाँ। उण बेरे रे मों कोई पाड़े जगह देख परो बो उठे ऊब गयो। ओहो। ऊबो रह गयो। हाँ। कह्यो रे आ दुष्ट तो आपणे बारे काढे नी। हाँ। हमें तो बिल्कुल हाको करणो ही नी। हाँ। आपणा कर्म होई तो भळे कोई अठे आई, आपणे बारे काढ दे। अबे देखो, बा स्त्री उणे बेरे रे मों नोख, उठो सीधी रवाने वेगी। ओहो। सीधी जठे रामलीला आळा रहता नी, हाँ। उठे पूगी। ओहो। उठे पूगन रामलीला आळा ने कह्यो, मने नाचणो एड़ो खूब आवे। हाँ। बहुत ही बढ़िया मैं नाचूं। ओहो। मने आपरी भेळी लगा दो, तो मैं आपरी भेळी रह जाऊं। हाँ। रामलीला आळो कह्यो, भाई, मोरे तो आयो खटे, हाँ। और थे नाचो हो तो बहुत बढ़िया, पब्लिक 4 रुपया बत्ता देई, हाँ। तो थे मोरे हाथे रह जाओ। रह जाओ। हाँ। अबे बा स्त्री आपरे पति देव ने बेरे रे मों नोख एन रामलीला आळा भेळे नाचण ढूकी। ओ। हमें बा उठे रामलीला रे मों लागी। हाँ। एक दो दिन रामलीला ही उठे बा भेळी लागी, एक दो दिन हरू। अड़नो कोई गवाळो फिरतो फिरतो उण बेरे तक पहुंच गयो। पूग गयो। ओहो। बेरे रे मों पाणी हींचण ढूको, बा बगदी पकड़ ली। ओहो। बगदी पकड़ी तो उण गवाळिये मन में विचार देख्यो, रे भाई, मों कुण है जको आपणी बगदी पकड़ ली? हाँ। कह्यो, भाई, कुण है तू? भूत है, पलीत है, कुण है? हाँ भाई। तो राजकुमार मों बैठे बैठे कह्यो, न तो भूत हूँ, नी पलीत हूँ। हाँ। मैं एक इंसान हूँ और आप इंसानियत आप जगाओ और मने बाहर काढो तो आपरो मैं एहसान जिंदगी भर नी भूलूं। ओहो। तो वो गवाळे रे एक तो मोटो पोतियो बांधोड़ो 9 हाथ रो। हाँ। उण पोतिये रा दो लीरा कीना। हाँ। दो लीरा कीना जणो 2.5 हाथ हो गया। हाँ। 2.5 हाथ नीसो कीनो जणो मों पोतियो पूग गयो। ओहो। भाई पहला सिंगल पोतियो तो पूगो को जणो लीरो कियो। हाँ। लीरा किया जणो पूग गया। हाँ भाई। एन उणने पकड़ बाहर काढ्यो। ओहो। कह्यो रे आप कुण हो? हाँ भाई। उण गवाळिये पूछ्यो राजकुमार ने। हाँ। राजकुमार के मैं तो बेतुआण हूँ। ओहो। तो के बेरे रे मों? हाँ भाई। तो के अंधारी रात ही बेतो बुओ बुओ जावे हो। हाँ। एर मने बेरे ध्यान रियो कोनी, हूँ मों पड़ गयो। ओहो। तो के थोरे लागी बागी तो कोनी? के कईं नी लागी मारे, भगवान राखी बाजी और मैं हाजो हुरो हूँ। हाँ। ओ भाई गवाळा तो आपरे मारग गया परा। हाँ। और राजकुमार अठूं ले घोड़ो और नगरी रे मोय गयो परो। हाँ। और जेड़े पन्नालाल बे रामलीला आळा तो अठूं गया परा। बे भळे कोई गांव गांव बतावता, दूजे गांव रे मों गया परा। अठीनूं राजकुमार उण गांव रे मों जान, एक गांव रे मों मंदिर हो, उण मंदिर धके जान ऊभो। ओहो। और उण गांव रा जका ठाकुर हा बे उठे आया। हाँ। राजा उण मंदिर में दर्शन करने वास्ते। ओहो। इयो राजकुमार तो उणियारे हूँ सोनो कोरे न सा। हाँ। राजा देख ने कह्यो, रे थे कुण हो? तो के मैं तो बेतुआण हूँ और फिरतो फिरतो अठे आयो हूँ, भगवान री माळा फेरूं। हाँ। भगवान री माळा फेरो तो हमें कहूँ बस माळा फेरणी हो अपणे ईश्वर री। हाँ। तो के आप मंदिर रे मों पुजारी कोनी, थे रो परा? तो के हुजूर मैं रह जाऊं। हाँ। मंदिर में पुजारी राख दियो उणने। हाँ। और पगार बीजी एक, म्हारे तो रोटी चाहिए, बाकी कईं पगार नी चाहिए। ओहो। रिपियो टको ने कईं करो, क्योंकि उण घर बार छोड़ दिया। हाँ। वा भाई वो मंदिर में पूजा करण ढूको। हाँ भाई। पूजा करण ढूको, उठे राजा उणने पूजा करने तो राख दियो। हाँ। थोड़ा दिनों को देखो, आ बाल दाढ़ी तो आवे रा। हाँ भाई। मोटी मोटी हात हात दाढ़ी आई है, मोटी मोटी मूछों और हात हात लंबी जटा बधार दी। ओहो। अठीनूं पन्नालाल 12 साल तक पुजारी उण मंदिर में रख्यो। ओहो। 12 साल में उण बाल दाढ़ी तो किया कोनी। हाँ, हाँ। तो एकदम यो शेर वे जेड़ो मुंडो दीन ढूक्यो। ओहो। माथे मोटो साफो पेरोड़ो भंगवो, हाँ। भंगवा कपड़ा पेरोड़ा, हाँ। एन बाल दाढ़ी एम मोटा मोटो मुंडो दिया हगड़ो। हाँ। 12 साल बाद में रामलीला रो मन में विचार कियो, हाँ। कि फलाणे गांव रे मों गया उठे पइया हगड़ा आया। हाँ, हाँ। आपे यूं करो उण गांव रे मों पाछा। पाछा हालो। ओ। तो बा स्त्री मन में विचार देखियो, हमें उण गांव में हालो तो यो अपने कईं अड़ाव है कोनी। हाँ, हाँ। क्योंकि म्हारे पति देव तो मैं धक्को ठोकन खत्म कर दियो। ओहो। आपे तो रामलीला रे मों अठे नाचों गावों घणा ही हो रहा हो, अपने तो टेम माथे रोटी मिल जावे। हाँ। हमें बो उण गांव में तो है नी, तो अपन तो कुण ओळखे? हाँ। वा भाई उण गांव रे मों बा हागी जगह, हाँ। आपरी रमत मोड़ी है, ओहो। रामलीला मोड़ी है। हाँ। झांकियों दिखावे, लोग पूरा गांव रा उठे भेळा वे नगरी रा। हाँ। एन बे जको अच्छी अच्छी झांकियों देखे, एन बोरे थाली फेरे जणे मों पइया नोखे। हाँ। एक दिन उण गांव रा दो चार जणा आया ने पुजारी जी ने के, पुजारी जी थे ही हालो कोनी। हाँ। हालो रामलीला देखना हो भगवान रो, ए जको रामायण बतावे आपने, भगवान रे नाम री झांकी है। हाँ। तो अठे बैठा बैठा कईं करो, हालो कोनी देखना हो। हाँ। पुजारी जी के हालो, आपणे कहूँ थे को तो हालो घणाई। हाँ। पुजारी उण दिन उठे रामलीला देखने वास्ते भिड़क गया परा। ओहो। जठे बे रामलीला बतावे, हाँ। उणे हमें कुर्सियों लागुड़ी। ओहो। तो महाराज पुजारी हेंगूं बसली कुर्सी रे माथे जान बोला बोला बैठ गया। ओहो। अब बे रामलीला हुरू करी है। हाँ। करतो करतो बा स्त्री नाचे, पण वो हमें बैठो बैठो पुजारी हेंग ओळखे। हाँ। कि उणरो ही पति हो, राजकुमार हो। हाँ भाई। साल तो कोंटा 12 हो गया बिसड़ियों ने। बा स्त्री तो उणने ओळखे नी, पण वो आपरी स्त्री ने हेंग ओळखे। ओहो। के आ नाचे जकी धणियोणी आपणी है। हाँ भाई। पण देखो तो खरी, इणने मैं लीला कोटों में बाळे आन मैं बसाई, अण बेरे रे मों मने धको दियो, मने मारण सावे। हाँ। पण खैर, मने तो ईश्वर रे नाम री भक्ति करने रो मौको मिलियो है, मैं माळा फेरूं, आ आपरे कर्म करे। हाँ। बो के पीपा पाप न कीजिए, अळगो रहीजे आप। आप। करणी आपो आप री, कुण बेटो कुण बाप। बाप। अणी करणी आ जाई न म्हारी करणी हूँ जाऊं। हाँ। अपणे ताणु हमें लेणो देणो कईं है को नहीं। वो बोलो बोलो उठे हमें राजकुमार बैठो। हाँ। वो तो पुजारी हा, गांव रा हेंग पुजारी पुजारी करता। हाँ। 12 साल रिया जणो हेंग होगी सा। ओहो। अबे बा रामलीला पूरी हुई है। हाँ भाई। और एक जणो बा ले परात न लोगों रे धके यूं फेरे। ओहो। कोई 1 रुपयो नोखे, कोई 2 रुपया नोखे, कोई 5 रुपया नोखे, कोई 10 रुपया नोखे, कोई 20 रुपया नोखे, कोई 50 रुपया नोखे, कोई 100 ही नोखे। हाँ। जो आपरे जेब ऊंधी वे उण हिसाब हूँ रुपया उण थाली में नोखे। हाँ। बे थाली फेरता फेरता उण पुजारी रे धके आई री। हाँ। पुजारी धके बा थाली आई। पुजारी मन में देखियो रे, हमें कईं नोखों पे। हाँ। हाथ रे मों एक पन्नालाल होने री बींटी। ओहो। और बा बींटी आपरी लड़की ने दीनी, और उण राजकुमार री राणी उण राजकुमार ने दीनी। राजकुमार रे हाथ में बा वींटी पेरियोड़ी। ओहो। बा वींटी परी लेन उण थाळी रे मांय नोख दी। ओ। अबे थाळी पूरो धके फेर उठे लेन गया मंच माथे। ओ। वो रिपियो रो हिसाब किताब उण राजकुमार री राणी करे। ओ। बा अमे बा रुपया गणे न फोरा फोरो करे न बा वींटी देखी, अन वींटी उणे बाप रे करे। ओहो। अरे वो थाळी फेरण आळो उणे कह्यो, रे आ वींटी किण नोखी, मने बता तो खरी। हाँ। तो के थारे करणो कईं है, अपणे ले नी। हाँ। अरे मने बता वींटी नोखी कण। हाँ। वींटी बा कहूँ है नी लागे। हाँ भाई। कह्यो अरे मने मारो पति तो खतम वे गयो, जीवतो कठूं होन आयो। ओहो। आ वींटी लाई कठूं। हाँ भाई। अबे उण कह्यो, ए न हमें देख कुर्सी रे माथे एक बाबो बैठा है। हाँ। उण बापजी नोखी है वींटी। बापजी रो हमें मीट मीट मिलाई न बापजी ने ठा पड़्यो। आ तो धणियोणी आपणी है न आपणे होमे होमे जोवे। हाँ। पण खैर आ कह देई कि भाई मैं थोरे हाथे आलूं तो मैं इने हाथे ले जाऊं। हाँ। एना रामलीला में गी तो गलती होगी नी, कईं कोनी। अगर आ कह देई तो आपणे हाथे भले ही रे, एड़ो कईं को। हाँ। वो यो मन रे मों तो माफ कर लियो। हाँ। लेकिन उण स्त्री कईं कीनो। हाँ। हमें जो परी ने जको उठे आलेटणी हुरू होगी मंच माथे। ओहो। जोरदार हाय तोबा, हाय तोबा करे। हाँ। मनके पूछ्यो, रे थारे होयो कऊं? हाँ। तो कह रे मारे नजर लाग गई। ओहो। तो नजर लागी किणी को? हमें ए बैठो है। हाँ। वो डाकी है। ओए। अरे उणी नजर लागे है, वो बापजी नी है, वो डाकी है, डाकी। ओए। उण डाकी री नजर लागे। हाँ। तो रामलीला रे मों एक बार इतनी बीमार पड़ी जणो राजा ही उठे आया रा। हाँ। राजा कह्यो, रे नजर थारे लगाई, उण कीकर लगाई? हमें नजर थारे उतरे कीकर? हाँ। तो के नजर मारे इयो उतरे। हाँ। उणी बाबे री दो आंख्यों काढो, उण जीवते रो काळजो काढो, हाँ। पसे मने लान दो, मैं माथे पग रगड़ ने जको उणे माळूं, उणे बाद में मारी नजर उतर जावे। हाँ। एन राजकुमार ने बैठे बैठे ने धड़ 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 धूजणी छूटी। ओहो। कह्यो रे राम राम जीतुआ। हाँ। अरे आ दुष्टण मने मरा दई। हाँ। राजा आपरे सैनिकों ने हुक्म दियो, जाओ इणी दो आंख्यों काढन लियाओ, काळजो काढन लियो। लियो। ओहो। सैनिक बे स्यार ही लेन गया है। हाँ। और लेन एक पे लेन रवाने होया, उण बेते बेते सैनिकों ने कह्यो। हाँ। कह्यो रे भाई, थे राजा रे कहणे मने मारो, ओ तो थोरो काम है। हाँ। लेकिन मारी एक अंतिम इच्छा है, बा पूर्ण करता वो तो बोलो। हाँ। कह्यो आपरी अंतिम इच्छा मैं पूरी कर लेऊं। एन मैं थोने पूछते ही आन थे आप ही कह दियो तो आप बोलो कईं अंतिम इच्छा है। ओए। के मारी अंतिम इच्छा आ है। हाँ। आपरा जको राजा है नी, हाँ। जको मारो आंख्यों काढणे ने काळजो काढणे हुक्म दियो। हाँ। उण राजा हूँ मारे एक बार बात करणी है। हवे। तो बे दो जणा गया, राजा ने कह्यो, राजा, आप वो बात करणी चावे बापजी। राजा उठे गया न राजा धके हाथ जोड़न कह्यो, उण राजकुमार। हाँ भाई। पुजारी री भेष में हो। हाँ। कह्यो महाराज, आप तो राजा हो, मारी आंख्यों भले ही काढो, कईं कोनी, मारो काळजो भले ही काढो, लेकिन इण बात रे मों राज है। हाँ। बुने नजर नजर कईं नी है। हाँ। बिने तो मने मरावणो है। हाँ भाई। राजा कहे, भाई थने क्यों मरावणो, थे अड़ो कऊं खादो? हाँ भाई। के राजा, मैं बात कहूँ तो आप कईं मान सको? हाँ। राजा कहे, बात कर ठा पड़े। हाँ भाई। बात आ है, मैं भी एक राजा रो कंवर हूँ। हाँ भाई। फलाणी फलाणी नगरी रो हूँ, फलाणे फलाणे राजा रो बेटो हूँ। हाँ भाई। राजा कहे, रे कहूँ बात करे, के बात सही करो। हाँ। बा मारी स्त्री है। हाँ भाई। उण स्त्री ने तालाब रे मों बाळे हा न मैं बसाई। हाँ। और अण स्त्री रे कारण मैं गांव, घर, बार, माँ, बाप, कुटुंब, कबीलो सब छोड़ दियो। हाँ। छोड़न मैं एक आपरी नगरी हूँ बारे कोई मोटो वृक्ष है, उण वृक्ष रे नीचे हूता। हाँ। सुबह री टाइम में पाणी लेवण गया, 1900 नमन पाणी हिसे लारूं मने पग झाल मों नोख दियो। ओहो। और आ रामलीला रे भिड़गी परी। हाँ। पण खैर घणी बात करियो कहूँ वे। हाँ। अबे इने नजर नजर कईं लागुड़ी है कोनी। हाँ। नजर लागुड़ी वे तो आप यूं करो, कोई पशु रा के जको दो आंख्यों काढ, काळजो काढ ले जाओ, उण धके नोख दीजो, मारो कईं कहजो मती। हाँ। बा उण माथे पग घसन राजी हो जावे ने बैठी हो जावे, जणो समझ लीजो मने मरावणो हो। हाँ। और बिण आंखों रे माथे पग घरड़ी हुई, बा बैठी नी वे, तो भले म्हारी आंख्यों काढ़ दीजो। हवे। तो राजा कोई पशु री दो आंख्यों कढ़ाई है, काळजो काढ़ दियो, जान उणने दो। हाँ। उणने जान दियो, ले उण आदमी रो है दो आंख्यों ने काळजो। हाँ। और वा बैठी हुई, बैठी हुई पगों रे नीचे दो आंख्यों और काळजे ने हगळो कस ने जो आटो वे जो कियो। हाँ। पछे के है रे, म्हारा नजर में उतर गी। और राजा कह्यो रे वाकई में वो आदमी हासो। ओहो। आ झूठी। हाँ। अरे आ तो एक पशु उणी आंख्यों ले जान दीनी, माथे पग गड़ ने हावळ होगी। हाँ। तो इणने तो आदमी ने मरावणो। हवे। तो राजा उण रामलीला ने कह्यो, हवे। आप यूं करो, शाम रा भोजन हैंग म्हारा रावळे रे मों करजो। हवे। तो वो होकारो दियो, शाम री टेम हुई। हवे। सब लेण वाई बैठा हैंगों री बाजू ढाळिया। हवे। कि आप भोजन करो। हाँ। और उण राजकुमार ने, उण पुजारी ने कह्यो, आप यूं करो, खाणो पुरुषो। हाँ। पुजारी कह्यो, मैं घणो ही पुरुषूं, पुरुषूं क्यों कोनी? हाँ। तो सावळ लिया है और पाड़ ली री दाळ। हाँ। ले परा न वो खाणो पुरुषण वास्ते हुरू होया है। हाँ। पुरुषता पुरुषता उण स्त्री रे थाळी में पुरुषण ढुका ने स्त्री हामे जोयो। अने उणने एकदम है जको कोन खून हाथ में आया, अजे जीवतो। हाँ। अजे वो गयो ही नी। हाँ। बेरे में नोख्यो तो ही गयो नी, पगों रे नीचे नी काळजो ने आंख्यों कसरी तो ही गयो नी, हुयो कीकर? हाँ। बा हामे हामे जोवे। राजा कह्यो, रे दुष्ट नारी, तू कांई हामे हामे जोवे ने? हाँ। वो थारो पति है। हाँ। लेकिन डंड री भागी है तू। हाँ भाई। थारे माथे गुनो घालो। ओहो। और उण आदमी ने पूछ्यो, राजकुमार ने, कि इणने कऊं डंड दूं, बोल। हाँ भाई। थूं कह तो इणो सिर कलम करा दूं। हाँ भाई। थूं कह तो इणने लीलो आलो कांटों में होम दूं। हाँ भाई। थूं कह तो इणो सूली माथे चढ़ा दूं। हाँ भाई। थूं कह तो इणने जिंदगी भर जेल दे दूं। ओहो। तो वो राजकुमार कितो दयालु। हाँ। राजकुमार कह्यो, रे मैं तो भगवान रो भगत बण गयो। हाँ। मने तो भगवान री माळा फेरणी है। अरे। अण जैड़ा काम किया, फोड़ा पड़ी इणने, इणो भगवान जाणे, आ जाणे। हाँ। मैं तो ईश्वर ने भळा दी, अन म्हारे कारण इणने कांई डंड देणो कोनी। नहीं। अबे जको राजा उणने धन्यवाद दिया। हाँ। वाह रे वाह, वाकई में थे भगवा पहरिया है, पण लेकिन वाकई में थूं निकल्यो संत। ओहो। और इतो थारो हिरदो दयालु, थने तीन तीन बार थारे मौत रे घाट थने उतार दियो, फिर भी थूं उणने कुछ डंड नी देणो चावे। हाँ। देखो तो खरी, वाह रे महान आत्मा वाह। हाँ। और उणने धन्यवाद दिया। अरे। इती बात कर सकवे उण सकवी ने कह्यो, सकवी हुण। हाँ। बोल, नर बड़ा के नारी? हाँ। सकवी है जको माफी मांगन कह्यो, इण बात रे मों तो नर बड़ो है। ओहो। क्योंकि उण स्त्री ने बसावण ने खातिर आप आपरा घर बार नगरी सब छोड़। तो उण सकवे कह्यो, देख सकवी, म्हारी बात हुण। हाँ। इण संसार रे मों, हाँ, न तो नर बड़ा है, हाँ, और न नारी बड़ी है। हवे। नर बड़ा न नारी बड़ी। हाँ। बड़ी कऊं है? बड़ी है जकी आपरी अकल है। हवे। आपरो पुरुषार्थ है वो बड़ो है। हाँ। बाकी इणमें नर बड़ा है न को नारी बड़ी है, जिणरे मों अकल है वा अकल बड़ी है। हवे। और आपणे अण चीज सारू कदेई लड़नो झगड़नो नी सहीजे। इण संसार में जिण कने दिमाग है, जिण कने अकल है, वो सबऊं बड़ो है। हाँ। कोई कहे न के फलाणो तो छोटो है न के बक बक करे न बोले, अरे छोटो भले ही हो, उणरे मों अकल है और उणरे बोलण रो लफ्ज अच्छो है, उणरे कहणे रो तरीको बढ़िया है, तो उणरी बात 100 मिनखों रे मों नी बाढ़े। हाँ। और इती बात कर सकवो न सकवी है जको जड़े परभात वेगी और आपरे सूण वास्ते दोनों उठूं उठ गया। हवे। अन खाया पिया राज किया। एड़ी बात ही पन्नालाल। और आपणे हैंग भाई सैणों ने, एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रा दर्शकों ने हाथ जोड़न निवेदन है, आप इण वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा लाइक करजो और ज्यादा हूँ ज्यादा अपने साथियों तक शेयर कर दीजो। एड़ा ही वीडियो अण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे आपने हर रोज मिल्या करे और उम्मीद करूं आपने ये वीडियो पसंद आवेला और पसंद आया हुआ तो आप कमेंट करन जरूर बता दीजो। आज अपने हाथे हुंकारा दिया भाई पन्नालाल और पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।